वास्ता नजाकत बाबा सुना तुझी सूझी केड़ी कया गाल सुना तुझी सूझी केड़ी कया गाल एक आही सुनो ब्या नाज नखराला जवाब हाने छड़ी हिजाब मिली वन अफजल गजूसा राम पसंद कयो गोट गजवाबाद का आजम समेजो अब्दुल कयूम गजू मोहम्मद गजू ऐं हबीबुल्ला गजू लतीफ़ जी डाणी का इस्माइल नोड़ी सिंगार कयो थईए डोपिरी सिंगार कयो थईए डोपिरी मजबूर गने आशिक दुगना चवा तो सच तो के मसाती अड़ा चवा तो सच तो के मसाती वास्ता नजाकत बाबा के महफल में जॾहिं दो आई मायूस माण्हू मुरकाए छॾी के महफल में जॾहिं दो आई मायूस माण्हू मुरकाए छॾी तुंहिंजो मट न आहे मुंहिंजा सावलड़ा तुंहिंजो मट न आहे मुंहिंजा सावलड़ा अञा कहिड़ी तुंहिंजी तारीफ़ कया सिंगार कयो थईए डोपिरी सिंगार कयो थईए डोपिरी वास्ता नजाकत जानी बाबा नाम पसंद कयो गोट गुरु मंदिर का हनीफ रेंद शायर कामल रेंद जा दोस्त आए देखो हिक मोर जिया हलण तुंहिंजो वरी कंधेड़ो वराए ॾिसण तुंहिंजो
अरशद अली गजू जेको मुंहिंजो प्यारो पहिरीं दोस्त आहे ॾिसी छा थो चए। ॿुध अरशद जी तूं सुहिणा सदा सची दिलि सां गजू तोखे ॾे थो दुआ। ॿुध अरशद जी तूं सुहिणा सदा सची दिलि सां गजू